नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. माजी आमदार शारदा शेट्टी हेमी काँग्रेस पक्षात सामील. कुमटा. माजी आमदार शारदा मोहन शेट्टी हेमी परत काँग्रेस पक्षात सामील. बेंगळूरच्या केपीसीसी कार्यालयात पक्षात सामील जावच्या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री श्री डी.के. शिवकुमार हेमगेल नेतृत्वात शारदा शेट्टी हेमका काँग्रेस बावटो देऊन काँग्रेस पक्षात सामील करून घेतले. विधानसभा निवडणुकीपासून पयस आशिल्ल्या शारदा शेट्टी हेमी आता लोकसभा निवडणुकी वेळार काँग्रेस उमेदवार श्रीमती अंजली निंबाळकर हेमगेल्या वतीन राजकीय प्रचार करूक सुरवात केला. उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्राच्यान सगळ्यान मेळ ही निवडणूक एकजुटीन काँग्रेस पक्षा वतीन लढवून पक्षासाठी काँग्रेस पक्षाच्या विजयासाठी श्रम घेवचे असे डॉक्टर अंजली निंबाळकर हेमी मतदाराक जागृत केले. काँग्रेस पक्षाविरुद्ध बीजेपीलो आरोप खोटो. काँग्रेस वक्तार शंभू शेट्टी. कारवार. सीमा विचाराच्या संबंधान काँग्रेस उमेदवार महाराष्ट्रा वतीन उलयतात अशे बीजेपी पक्षा वतीन आरोप केलो हो खोटो आरोप आसा अशे जिल्हा काँग्रेस वक्तार शंभू शेट्टी हेमी स्पष्टीकरण दिला. शहराच्या पत्रिका भवनात तेमी प्रसार माध्यमांकडे उलयताले. सीमा भागाचो प्रश्न हो महाजन वर्दीचो अंतिम विषय असून हो वाद सध्या सुप्रीम कोर्टात चलता. न्यायालयाचो आदेश अंतिम हे सगळ्याक खबर आसा अशेंच काँग्रेस उमेदवारान बी सांगला. जाल्यार कारकळ आमदार श्री सुनील कुमार हेमगेल्या विचारात खोटे आसा. तेमी सांगले की करावळी भाग हो परशुराम सृष्टी असून त्या क्षेत्रात परशुराम पार्क करूक फुडें सरलात. परशुराम मूर्ती स्थापन केला जाल्यार तेमी केल्ली मूर्ती कोसळ पडूक सुरू जाल्ल्यान प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती केल्ली नजरे येताली. जाल्यार बीजेपी उमेदवार कागेरी हेमी उत्तर कन्नड जिल्लो विभाजन करूक प्रयत्न करताले. पुढे ते सांसद जाल्यार हीच प्रवृत्ती पुढे जावची शक्यता आसा. हेच पयलीं जास्तीत जास्त केंद्र सरकारी कार्यालयां शिरसी स्थलांतर केलात. ही मतदारांन ध्यानात घेवचे. काँग्रेसाले नामपत्र भरतना भगवे कपडे निषेध करून विरोध केला. भगवे ही राष्ट्र ध्वजाचो रंग असून शक्ती, परिश्रम आणि त्यागाचो संदेश आसा. बीजेपी पक्षान भगवो रंगाचो कॉन्ट्रॅक्ट घेतिल्लो ना अशें तेमी स्पश्टीकरण दिले. गॅरंटी विशयाचेर काँग्रेसान आश्वासना प्रमाणे वागला जाल्यार गॅरंटी विशयाचेर बीजेपी टिका करता. काँग्रेस प्रचार समितीचे अध्यक्ष जे.पी. नायक हेमी सांगले की अंजली निंबाळकर हेमी जिल्ह्यातली न्ही म्हूण बीजेपी आरोप करता. खानापूर क्षेत्र उत्तर कन्नड क्षेत्रात येयल्यार ती भायल्या क्षेत्राची कशी जाली असो प्रश्न तेमी केलो. कागेरी अंकोला क्षेत्राचे आमदार आशिल्ल्यान जाल्यार तेमी शिरसीचे खंयच नमूद ना जाल्यार तेमी ह्या क्षेत्राचे म्हूण आमी मानतात अशें तेमी सांगले. पत्रिका गोष्टीत काँग्रेस प्रमुख राजेंद्र राणे, पुरुषोत्तम गौडा, सलीम शेख, गणपती कुडतरकर, सी.जे. नायक आणि पक्षाचे इतर प्रमुख हजर आशिल्ले. ಇವತ್ತು ಈ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ ಕರೆಯುವ ಮುಖ್ಯ ಉದ್ದೇಶ ಏನು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಸಿದ ದಿವಸ ನಮ್ಮ ಇದೇ ಪತ್ರಿಕಾ ಭವನದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ನಾಯಕರು, ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳು, ವೈದ್ಯ ಸಾಹೇಬರು, ಮಾಜಿ ಸಚಿವ ಶಾಸಕ ದೇಶಪಾಂಡೆ ಸಾಹೇಬರು, ಸ್ಥಳೀಯ ಸಾಹೇಬರು, ಶಿರ್ಸಿ ಶಾಸಕ ಭೀಮಣ್ಣ ನಾಯಕರವರು, ಅದೇ ರೀತಿ ಪಕ್ಷದ ಕಿರಿಕಿರಿಯ ಎಷ್ಟೋ ನಾಯಕರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ ನಡೆಸಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ನಿಲುವು, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಧೋರಣೆ, ಈ ಚುನಾವಣೆಯ ಹಿನ್ನೆಲೆ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಈ ಚುನಾವಣೆಯನ್ನು ಎದುರಿಸುವ ಮತ್ತು ಹೋರಾಟ ಮಾಡುವ ರೂಪುರೇಖೆಗಳನ್ನು ತಮ್ಮಲ್ಲಿ ಹಂಚಿಕೊಂಡಿದೆ. ನಾನು ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಮೂಲಕ ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಎಲ್ಲ ಪತ್ರಿಕೆಗಳು ಕೂಡ ಈ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿಯ ವಿಷಯಗಳನ್ನು ಯಥಾವತ್ತಾಗಿ ಪ್ರಕಟಗೊಳಿಸಿದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರ ವತಿಯಿಂದ ಕೂಡ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಲು ನಾನು ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇನೆ. ಬಂಧುಗಳೇ, ಈ ಒಂದು 2-3 ದಿವಸದಲ್ಲಿ ಕೆಲವು ಘಟನೆಗಳು ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ, ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ನಡೆದಿವೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾರ್ಕಳ ಶಾಸಕ
ಮಾಜಿ ಸಚಿವ ಮಾತನಾಡ್ತಾ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟರಿ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂನ್ಸಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಇವರು ಬೆಳಗಾವಿ ಗಡಿ ಪ್ರಾಂತ್ಯದ ವಿಷಯ ಮಾತನಾಡುತ್ತಾ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಪರವಾಗಿ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ ಎಂಬರ್ಥದಂತೆ ಅವರು ಮಾತನಾಡಿರುವುದು ಅಥವಾ ಹೇಳಿರುವುದು ಕೆಲವು ಈ ಪೇಪರ್ನಲ್ಲಿ ಅಥವಾ ಈ ದೃಶ್ಯ ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ಹರಿದಾಡುತ್ತದೆ. ಈ ಕುರಿತು ಚುನಾವಣಾ ಆಯೋಗಕ್ಕೂ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದ ಗಮನಕ್ಕೂ ಈ ವಿಷಯ ತಲುಪಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ಈ ಕುರಿತು ಚರ್ಚೆ ಮತ್ತು ಕುರಿತು ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅದನ್ನು ಸ್ಪಷ್ಟಪಡಿಸಲಿಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದವರು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಇದ್ದೇವೆ. ತಮಗೆ ತಿಳಿದೇ ಇದ್ದ ಹಾಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರು ಆ ದಿವಸ ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೇಳಿದ್ದು ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಬೆಳಗಾವಿ ವಿಷಯ ಅದು ಮಹಾಜನ ವರದಿಯ ಅಂತಿಮ ಎಂದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಭಾವಿಸಿದೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಅಂತಿಮ ನಿರ್ಣಯವೇ ತೀರ್ಮಾನವೇ ಮಹಾಜನ ವರದಿ ರಿಪೋರ್ಟ್. ಮತ್ತು ಈ ವಿಷಯ ವಿವಾದ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ನಲ್ಲಿದೆ. ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಯಾವ ತೀರ್ಮಾನ ಬರ್ತದೋ ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಬದ್ಧರಾಗ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಷ್ಟೇ ಮಾತನ್ನು ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರು ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೇಳಿದರು. ಇದನ್ನು ನಿನ್ನೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬಿಜೆಪಿ ಸ್ಥಳೀಯ ನಾಯಕರು, ಜಿಲ್ಲಾ ನಾಯಕರು ಕೂಡ ಬೇರೆ ಬೇರೆ ವಿಧದಲ್ಲಿ ಕುಮಾರ್ ಮಾಜಿ ಸಚಿವ ಮತ್ತು ಕಾರ್ಕಳ ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕ ಇದನ್ನು ಒತ್ತಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನನಗೆ ಸುನೀಲ್ ಕುಮಾರ್ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಮಾತಾಡಲು ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇನೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಅವರು, ನಾನು ಕೂಡ ಕಾರ್ಕಳ ಕ್ಷೇತ್ರದವನೇ, ಆಫ್ ದಿ ರೆಕಾರ್ಡ್ನಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. 1971ನಲ್ಲಿ 71ರಲ್ಲಿ ವೀರಪ್ಪ ಮೊಯ್ಲಿಯವರ ಪ್ರಥಮ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಾನು ವೀರಪ್ಪ ಮೊಯ್ಲಿಯವರ ಪೋಲಿಂಗ್ ಏಜೆಂಟ್ ಆಗಿ ಕಾರ್ಕಳ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ अनुभव ನನಗಿದೆ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हळ्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.